प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह आज अपन अधिकारी मन संग विभाग के समीक्षा बैठक करिन। ए बेरा म स्वास्थ्य मंत्री श्री सिंहदेव ह किहिन कि प्रदेश म जउन नवा मेडिकल कॉलेज कांकेर, महासमुंद अउ कोरबा म खुलइया हे, ओखर डिजाइन के अनुसार भव्य भवन के निर्माण जल्दी से जल्दी शुरू करे जाए। स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि प्रदेश के जम्मो जिला अस्पताल म आईसीयू सेवा, गर्भावस्था मरीज मन के देखभाल, डायलिसिस, ट्रामा अउ फिजियोथेरेपी के संगे संग शिशु स्वास्थ्य अउ मेडिकल कॉलेज डायग्नोस्टिक सेवा के घलो नियम कायदा के साथ व्यवस्था किए जाना चाही। स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि प्रदेश के जउन अस्पताल म दवा अउ उपकरण के कमी हे, ओखर जानकारी स्वास्थ्य विभाग के सचिवालय ला उपलब्ध कराए जाए, जेखर ले ओखर खरीदी करे जा सके। स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि अवइया बरसात के मौसम म होने वाला बीमारी के इलाज करे बर प्रदेश के जम्मो स्वास्थ्य केंद्र अउ उप स्वास्थ्य केंद्र म आवश्यक दवाई के व्यवस्था भी मई अउ जून के महीना म पूरा कर लिए जाए। बैठका म अधिकारी मन भी अपन अब तक के कामकाज के जानकारी दिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।